अगर आप चाहते हैं माँ म्यूजिक अररिया का ऑडियो वीडियो आपके पास सबसे पहले पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना अमित कवरिया हो बाबा साजन कवरिया हो, नंदन कवरिया हो बाबा रोशन कवरिया हो। जलवा 3 बजे चढ़ई तो हई जीवन कवरिया हो, कि जलवा 3 बजे चढ़ई तो हई चिंटू कवरिया हो। सुनील कवरिया हो बाबा मिथुन कवरिया हो, ध्रुव कवरिया हो बाबा रूपू कवरिया हो। कि जलवा 3 बजे चढ़ई तो निरंजन कवरिया हो, कि जलवा 3 बजे चढ़ई तो हई संतोष कवरिया हो। 3 बजे चढ़ई तो जलवा 3 बजे चढ़ई तो हई चिंटू कवरिया हो, रवि कवरिया हो। डीजे बजाई के ठुमका लगावे मिलके सब कवरिया, मिलके सब कवरिया, मिलके सब कवरिया। गांजा पी के धुआं उड़ावे बरसे रिंझी बदरिया। सुल्तानगंज से जलवा उठाई के सभे जाय छ दुआरिया, सुल्तानगंज से जलवा उठाई के सभे जाय छ दुआरिया। जलवा 3 बजे चढ़ई तो हई सूरज कवरिया हो, त जलवा 3 बजे चढ़ई तो हई दिनेश कवरिया हो। विशाल कवरिया हो बाबा संजीव कवरिया हो, किशन कवरिया हो बाबा बादल कवरिया हो। त जलवा 3 बजे चढ़ई तो हई अनुज कवरिया हो, त जलवा 3 बजे चढ़ई तो हई रवि कवरिया हो। 3 बजे चढ़ई तो जलवा 3 बजे चढ़ई तो हई चिंटू तोरा से बाबा अर्जी करई छ सुन रोबिन्स बिहारी, सुन रोबिन्स बिहारी, सुन रोबिन्स बिहारी। अन्न धन से भरने रखी हो नौकरी दी हो सरकारी। अमित संतोष सुनील संगे अइबो फेर दुआरी। मुन्ना रिंज से सिटू संगे अइबो सभे दुआरी। जलवा 3 बजे चढ़ई तो हई आकाश कवरिया हो, त जलवा 3 बजे चढ़ई तो हई रूपेश कवरिया हो। Presented by Panchmukhi Bajrang Recording Studio, Harin।